नमस्कार, जय जोहार, जय माता दी आप सबो झन ला। 22 तारीख से नवरात्रि प्रारंभ होने वाला है और मैं अभी हूँ ग्राम औंधी में मूर्तिकार गिरधर तिलक चक्रधारी भैया मन के यहाँ। और यहाँ दुर्गा माता जी के जो है मूर्ति बनावत हे मन ह, अभी काम चलत हे लगातार, हमन ह देखत रहे हन। तो अभी कुछ कुछ जो है माता जी के जो है मूर्ति मन में श्रृंगार के काम चलत हे, आप मन देख ही सकत हो। बहुत बड़े ये माता जी के जो है मूर्ति बनत हे और एमे जो है अभी काम करत हे भैया मन ह, स्टोन लगाए के काम करत हे। मूर्तिकार गिरधर भैया हमर बीच में हवे, तो भैया सन हमन बातचीत करथन। भैया, जय माता दी। जय माता दी भैया। कैसे चलत हे भैया अभी काम बुता ह? अभी तो ऐसे भैया एकदम जोर शोर से चलत हे, रात बिकाल एक करके हमन ला करे लगत हे काम ला। भैया, ये जो मूर्ति बनत हे, ये मूर्ति कहाँ जाही अउ कैसन स्वरूप में हे? ये ह हमर जो भिलाई 3 बाजार चौक के मूर्ति हरे, अउ ये समझ के चलो एकर जो पूरा बंगाली सेटअप जैसे कथे, पूरा जैसे कि कार्तिक गणेश हे, है ना, लक्ष्मी सरस्वती के साथ में जो राक्षस जो मर्दानी रथे, ओकर पूरा सीन ला दर्शाए हुए हे एमे, ऐसे हे। के फीट के हे भैया? ये लगभग हाइट एकर भैया 11 फीट कुछ आही, ऐसे चौड़ाई हे भी तो 14 फीट कुछ चौड़ाई आथे एकर। अच्छा, चौड़ाई भी बहुत ज्यादा देखे बर मिलत हे, तो इतने चौड़ाई वाला अउ कोई मूर्ति नहीं होही लगत हे। हाँ, सबसे चौड़ाई में यही वाला मूर्ति हवे फिलहाल तो हमर, अउ बाकी हाइट में बोलहूँ तो फिर एक ठो अउ मूर्ति हे जो सबसे बड़े हवे, 12, 12.5 फीट के कुछ करीब हे। अच्छा, अच्छा, वो कहाँ जाही? वो हा हीरापुर, रायपुर। और वो जो मूर्ति देखत हन, वो कहाँ जाही भैया? सफेद साड़ी पहने हो? सफेद साड़ी वाला मूर्ति हे भैया, वो रायपुर के हरे, विकास नगर गुढ़ियारी। अच्छा, कौन से रूप में हे वो हा? वो हा काल रात्रि काली माता के रूप में बनाए गए हे, ओकर जो है थीम हा, ऐसे हे। अब ओकर बाजू में हवे तेन माता जी कहाँ जाही अउ कैसन स्वरूप में हे? वो हा दुर्गा माता के स्वरूप हरे, बस ओकर जो रूप हे और जो कलर हे, ते हा काली माता के रूप में थोड़ा सा ग्रे कलर के रूप में डाले लो। एकदम यूनिक कलर दे हो भैया ओला। अब जैसे डिमांड हे भैया, वैसे तो कलर करे लगही ऐसे हवा। जी, जी। जो भैंसासुर हे, हाँ, है ना, भैंसासुर के जो गला से कट के वो हा डायरेक्ट राक्षस वहाँ से निकले हुए हे, ऐसे टाइप के दिखाए गए हे ओला। तो अभी ओमे कुछ कुछ जैसे कटे वहाँ रक्त वक्त के जो दिखाया जाही ओला। ये कहाँ जात हे, के फीट के हे? ये लगभग 9 फीट के मूर्ति हरे, अउ ये हा जामुल जाही। जी। और वो पीछू में जो अभी आँख तैयार होत हे, आँखी ला जो है बनावत हो भैया, वो मूर्ति कहाँ जाही? एकदम यूनिक लगत हे भैया। ये हा कोटा रायपुर के मूर्ति हरे। ये बार ओमन काली रूप में बैठावत हे, काली माँ के जो रूप में। के फीट के होही ये? लगभग ये हा 12 फुट कुछ करीब। 12 फीट के। तो ऐसन टाइप के जो है मूर्ति वो बना चुके हो कि पहली बार ऐसन टाइप के ऑर्डर मिले हे? अभी तक के तो नवरात्रि में काली माता के मोर पहला मूर्ति हरे, हाँ, हाँ। जो है वो भी थोड़ा सा विकराल, हाइटेड भी थोड़ा सा विशाल हे भाई। तलवार घलोक एकदम बड़े जाके भैया। हाँ, तलवार ह वो बड़े जन हे, वो में पूरा भी जो रक्त के जो छींटा पड़ना हे और जो ब्लड जो नीचे टपकथे ना भैया, वैसे पूरा में वर्क होना हे। जी, और कंकाल भी दिखाई देथे खोपड़ी। हाँ, वो राक्षस के कंकाल हे। अच्छा, चलो बढ़िया हे। ये वाला जो है मूर्ति में भी जो है काम कंप्लीट हो गया, तैसे लगत भैया लगभग? हाँ, ये वाला मूर्ति ह लगभग पूरा कंप्लीट हे, एमे शेर भस के कुछ काम बचे हवे, बाकी तान फिर पूरा ए टू जेड कंप्लीट हो गए हे। कहाँ जात हे? ये दीनदयाल उपाध्याय नगर, रायपुर। रायपुर जाही ना? के फीट के भैया? ये भी वही 9, 9.5 फीट के लगभग। अच्छा, वो तरफ देखत हन एक भाई जो है स्टोन के काम करत हे, वो मूर्ति के बारे में बताओ, कैसन स्वरूप में हे? ओमे ये समझ के चलो, समिति एक डिमांड लेके अइसे हमारे पास कि भैया, एक फेस वाला तो माता रानी अम्बे रथे, ओकर साथ साथ हमला सरस्वती माँ हे अउ लक्ष्मी माँ हे, ओकरो हमला मूर्ति के पूजा करना हे। तो कैसे टाइप हो पाही, ओमे तीन सर लग पाही का, ऐसे? तो मैं बोला, हाँ, बिल्कुल, तीन सर बिल्कुल लग सकथे ओमे, काबर वो माता रानी के कई अवतार हे, तो ओला दर्शान तो उतना सारा नहीं सकन, तो एक सरस्वती माँ हे और लक्ष्मी माँ के फेस डालेन ओमे। अच्छा, के फीट के हे? वो लगभग आर्च करके 9, 9.5, 10 फीट कुछ करीब हे। अच्छा। हाँ, छोटे से गुड़िया दिखाए गए हे नीचे में। हाँ। बच्ची जे ह अपन माता ला याद करके थोड़ा से ओकर आराधना करत, इसी टाइप के बैठाए गए होला साइड। के फीट के हे वो? वो भी 9.5 फीट के। 9.5 फीट के हे। वाइट वाला जो शेर हे, कम से कम मोर का तीन चार पीस ऐसे कुछ मूर्ति में हवय, जेमे सफेद बघवा के मांग करे हे समिति वाला मन ह कि भैया हमन ला सफेद बघवा चाहिए, काबर कि पीला वाला तो बैठाते आते रहते हैं। तो ये बार गांव के हे और जो हमर समिति के जो है सदस्य हे मन ह सफेद वाला जो शेर बैठाना हे करके फोटो धर के आ रहिस हे। जी, कहाँ जात हे, के फीट के हे? ये हमर गांव इलाका के मूर्ति हरे, झीट, पाटन झीट। अच्छा, और ये वाला माता जी हे, के फीट के हे, कहाँ जात हे? ये ह खरोरा जाही और ये भी लगभग 9, 9.5 फीट के कुछ मूर्ति। अच्छा, खरोरा जाही। अब एमे जो है, ये बैठे हे, तेन कौन से माता जी है? ये ह सेम ओकरे कॉपी हरे, जो एकर पहली दिखाए हन मूर्ति तेकर। एक बच्ची है अपन आराधना करते हुए, याद करते हुए माता ला नीचे में वैसे दर्शाए गे। जी, जी। और ये साइड के जो है मूर्ति मन में त अभी कलर होए नहीं है, तो एला अभी नहीं दिखान ज़्यादा आप मन ला करीब से, आप मन दूर से ही इसने देख सकत हो। और लगातार अभी काम में भिड़े हुए हैं, रात भी हो चुके हैं, 6:30, 7 बज गए। अब ये तरफ थोड़ा आबे भाई साथी, हमर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ, ये साइड के थोड़ा एक आध ठन अउ मूर्ति दिखा देथन, जेमे कलर हो चुके हैं, श्रृंगार के काम चलत हे। ये मूर्ति ला आप मन ह देख सकत हो, एमे भी जो है काम करत हे। ये एकदम यूनिक लगत हे गिरधर भैया। हाँ, ये है, ये समझ के चलो भैया, एक गरीब जैसे परिवार रथे, तो गरीब परिवार में जो अपन बेटा है, बेटी के साथ में जो बैठे रथे महिला, है ना, वो हा ये समझ के चलो कैसे गरीबी में भी पूजा किया जा सकते हैं माता के, ऐसे टाइप के एक दर्शाए गए हे ला। अउ माता, हमर माँ कहास, जो महतारी कहास, वो एक भगवान के रूप होथे, तो ओला एक ऐसे थीम में देहन कि वो भी हा दुर्गा माता के जो अवतार लेवत आवत हे, ऐसे टाइप के ओला दर्शाए गए। कहाँ जाथे हा? ये हमर भिलाई 3 के हरे, बजरंग चौक। ये वाला बताओ भैया, यूनिक कलर है एकदम वो हा, और ये कहाँ जात हे, कैसन स्वरूप में है? यहू हा सेम ओकरे कॉपी मॉडल हरे भैया। एमे ये समझ के चलो, जो बताए हों ना अभी कि गरीबी परिस्थिति में जो माता बैठाथे करके, तो एमे ये है कि जो अगर बच्चा मन के जो माँ है, वो मन हा ये समझ के चलो दुर्गा माता के रूप हा वहाँ से ऊपर से नीचे तक के अवतार लेवत हे, ऐसे टाइप के में समिति के जो डिमांड ले हे इसे, वो हरे। कहाँ जात हे भैया? ये है गुढ़ियारी के है। गुढ़ियारी। और ये माता जी? ये है दुल्हन के रूप में हवय, चलते हुए शेर के साथ में। हाँ। और ये भी है गुढ़ियारी जाही। जी। अब एला देखत हन भैया, सबसे बड़े मूर्ति आप मन के मूर्ति कला केंद्र में, ओ तरफ आप मन ह देख सकत हो संगवारी हो, ये जो सबसे बड़े मूर्ति है और एखर जो शेर है, जो बघवा है, बहुत ही बड़े बने हुए हैं। और ये एखर बारे में का कहना चाहू आप मन ह भैया? हाँ, ये समझ के चलो भैया, रायपुर के एक बड़े मंडल के मूर्ति हरे, हीरापुर रायपुर, है ना। तो ये समझ के चलो, ये बार भैया मन हा पिछले बार के हमर जो काम देखे रहिसे, तो यहाँ देख इच्छुक रहिसे, और बहुत पहले आके मन ऑर्डर दे दे रहिसे इसे। अच्छा, तो ये सबसे बड़े मूर्ति हरे, और हमन ह जितना हो सकिस आप मन ला मूर्ति मन ला दिखा हन। तो यहाँ के जो है मूर्ति मन ला जो है देखे बर घलोक पहुँचे हुए हैं दूर दराज से लोगन मन ह, उखरो से हमन बातचीत करबो, का कहाथे यहाँ के जो है मूर्ति ला देखे के बाद जानथन हमन ह। जय माता दी भैया। जय माता दी। कहाँ से आहो जी दोनों झन का? अचानकपुर। कदे मेर होथे अचानकपुर, तेला बता दे। सेलूद उतई। जिला? दुर्ग। दुर्ग। तो कैसे लगत हे यहाँ के जो है बने हुए मूर्ति देखत हो? बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छा लगत हे। मनमोहक। मनमोहक। और मोला तो ये लगथे कि औंधी में फेमस यही मूर्ति कलाकार अच्छा है। ऐसे? बहुत ही सुंदर। जी। वायरल के साथ में भी होथे। हाँ। तो हर साल आथो यहाँ के जो है मूर्ति मन ला देखे ला? हर साल गणेश चतुर्थी, नवरात्रि, दीपावली, सरस्वती, सभी। जी, तो का नाम है जी? टोमन निर्मलकर। तोर जी? कैलाश साहू। कैलाश साहू जी और निर्मलकर जी। तो भाई मन ह यहाँ पास फोटो खिंचावत हे और एखर मन सन भी जो है बात करथन, कहाँ ले आए और का कहाथे मूर्ति के बारे में, यहाँ के मूर्ति मन के बारे में। भाई जय माता दी। जय माता दी भाई, जय माता दी। तोर का नाम है, एला बता। रोशन साहू नाम है भाई। ऐसे? हाँ। कैसे लगथे यहाँ के जो है मूर्ति मन ला देखथो भाई? एक नंबर लगथे भाई, यहाँ के मूर्ति हर साल ट्रेंडिंग मूर्ति बनथे, ए साल भी बने हे। हमन दो बार आए हन ए साल, नहीं तो दोस्त यार मन के साथ आत रहिथन यहाँ हमन ह। हाँ। जी, जय माता दी भाई। जय माता दी। तो संगवारी लगा तोरो हा? भाई है मोर, बड़े भाई है। बड़े भाई है। हाँ भाई, बड़े भाई है मोर। तो ते का बोलना चाहबे भाई, औंधी के ये मूर्ति कला केंद्र में आहा? मैं तो ये बोलना चाहता हूँ भाई मन ला कि मैं तो लाइफ में पहली बार आया हूँ कि मोर बड़े भाई लेके आइसे। भाई यहाँ तो बहुत अच्छा मूर्ति बनथे बोल के मैं भी आता हूँ। अच्छा है मूर्ति, मतलब सबसे अच्छा है। हमन ला लगिस सबसे नॉर्मल में मूर्ति है, सामने अपन जो है ना, वो वाला लगिस। नेक्स्ट टाइम में दूसरा नंबर वो काली माता के मूर्ति बनत ना। चलो बढ़िया भाई। वो भी अच्छा है। ठीक, जय माता दी भाई, जय माता दी। मोर मितान चैनल में आए हो तो जी। बिल्कुल अच्छा है भाई। और भी हाँ, बहुत अच्छा भाई। चल ठीक है भाई, और ये भाई मन सन भी बातचीत कर लेथन। जय माता दी भाई मन, कहाँ ला हो जी? जय माता दी भैया। कहाँ ला हो? झीट महुदा ले आए हैं। झीट महुदा ले? हाँ। कैसे लगथे माता जी ला? एकदम निहारत हो, बहुत देर से मैं देखत हूँ। माता जी तो जैसे दिखत, मतलब स्वयं विराजमान है, स्वयं प्रकट हो गए, वैसे दिखत है भैया। हाँ, हाँ, हाँ। तो यहाँ के जो कलाकारी के बारे में का कहना चाहो, जो मूर्तिकार मन जो बढ़िया सुंदर सुंदर जो प्रतिमा बनाथे, मूर्ति बनाथे, इकर मन में कहीं ना कहीं हाथ में जादू ऐसे लगथे आप मन ला? जी भैया, हमन तो यहाँ बचपन से देखे बर आवत हन और हमन आते रहिथन हर साल। कहाँ से आस भैया? पचपेड़ी से। का नाम है? रोशन कुमार साहू। कैसे लगत यहाँ के मूर्ति मन ला देखत हव? बहुत सुंदर लगत भैया। हाँ, तो हर साल आथव कि ये पहली बार आथव? ये पहली बार आऊँ भैया। हाँ। कैसे जाने हो यहाँ मूर्ति बनथे, अच्छा अच्छा मूर्ति बनथे करके? रास्ता में देखे हँव मैं हा, अउ आहूँ करके सोचे रहे हँव, मगर आज ये आ हँव सिरसा के वहाँ से। अच्छा, तो ये कि दोनों झन बस आहो कि अउ हे जी? नहीं, दोनों झन आहन। तो लइका ल घलो दिखाए बर लाहस? हाँ। चलो बढ़िया है, तो पहले देखो बढ़िया, ठीक है? हाँ। तो संगवारी हो, आप मन ला यहाँ के बने हुए मूर्ति मन ला मैं दिखा हूँ, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ।